ଏଇଟା କିଛି ଫୁଲ ସଂଗ୍ରହ ସାରିଛି। ହ୍ୟାଲୋ ସାଙ୍ଗ, ଏ ଫୁଲକୁ ନେଇ ସମ୍ମୁଖରେ ଯୋଉ ମା ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଦେଖାଯାଉଛି ମାଙ୍କ ପାଦ ତଳରେ ଆମେ ଯାଇ ଅର୍ପଣ କରିବା। ହ୍ୟାଲୋ ତାହେଲେ ଯିବା। ଯିବାଲୋ। ତାହେଲେ ତମେ ମାନେ ଅନ୍ୟ ମନସ୍କ ନୁହ ତ? ନାଇଲୋ ନାଇଁ। ଠିକ ଅଛି ତାହେଲେ। ଏକା ଏକା କାହିଁ ଯିବ ରାଜକୁମାରୀ ଶାମୁକା? ଆରେ ଆସ ସାଙ୍ଗ ହେଇକି ମା ମଙ୍ଗଳାକୁ ଦର୍ଶନ କରିବା। ଆରେ ଦେଖୁନ ମଙ୍ଗଳା ମନ୍ଦିର ଯିବା ପାଇଁ ମୂଷଳା କେମିତି ସଜବାଜ ହେଇ ଆସିଛି। ସେନାପତି ଦିଗ୍ବିଜୟ, ତମେ ପୁଣି ଏଠି? କଣ ଏଠାକୁ ଆସିବା ମନା? ହେଲେ ତମକୁ ବାପା ଅନ୍ୟ କାମ ପାଇଁ ସେଇ କାର୍ଯ୍ୟଟା ସାରି ଦେଇକି ଆସିଛି। ଆରେ ମୋର ବି ମାନସିକ ଥିଲା ମା ମଙ୍ଗଳାକୁ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ। ତୁମେ ଯେମିତି ମାନସିକ କରିଛ ମୁଁ ବି ଠିକ ସେମିତି ମାନସିକ ରଖିଛି। ତେଣୁ ଆସ ସାଙ୍ଗ ହେଇକି ଯିବା ମା ମଙ୍ଗଳାକୁ ଧୂପ ଦୀପ ଦେଇ ପୂଜା କରି। ନା ନା, ମୁଁ ତମ ସହିତ ଦର୍ଶନ କରି ନା ନା। କଣ ହେଲା? ହଁ କଣ ହେଲା? ଆରେ ଯଦି ମାଙ୍କୁ ମଙ୍ଗଳା ମାଙ୍କୁ ଯଦି ଦର୍ଶନ କରିବ, ଝିଅ ପିଲା ଦର୍ଶନ କଲେ ମା ଆଶୀର୍ବାଦ କରିବେନି। କଣ କରିବି? ମା ଉତ୍ତେଜିତ ହେଇଯାଇକି ତ୍ରିଶୂଳ ଧରିକି ଗେଞ୍ଜିବେ। ଆଉ ପୁଅ ପିଲା ଆଉ ଝିଅ ପିଲା ମିଶିକିରି ଯଦି ମାଙ୍କୁ ପୂଜା କଲେ ମା ପୁରା ସିଧା ଆଶୀର୍ବାଦ କରିବେ ତୁମର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ପରା ମୁଁ এই কলা বস্ত্র পরিধান করি আসিছি মাଙ୍କୁ পূজার্চনা করিবা পাই। তুমি মাଙ୍କୁ ধূপ দীপ জলাইব ଆଉ ସେନାପତି ବାବୁ ଖାଲି ନଡ଼ିଆ ଭାଙ୍ଗିବ। ନା ନା, ତମେ ଯେତେ ଯାହା କହିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତମ ସହିତ ମାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବିନି। ଆଉ ତୁମେ ଦି ଜଣ ଯଦି ଦର୍ଶନ କରି ସାରିଲା ପରେ ମୁଁ ସହଚରୀ ମାନଙ୍କ ସହିତ ମୁଁ ଟିକେ କଟ କଟ କଣ ଆମେ କଣ ଏତେ ଖରାପ? ନା আরে আস না আমাকে দেখি কোন ভয় করুছ? আরে তোমার পাখ লোক নিজ লোক পরা মু তুম ঘর সেনাপতি। হ্যাঁ মতে পুଣି কাই ভয় করিব? না ভয় করিবার চান্স নাই। আরে সেনাপতি দিগ্বিজয়, এ কোন হচ্ছে? তোর অভাব জমার ঠিক জଣା পড়েনি। আমি কিছু বুঝি পারুন না। হ্যাঁ কোন হেউছি কোন ন হেউছি কোন বুঝি পারুন? প্রভু তো এটা কোন পাই আসছো? কোন পাই আসিছি? মহারাজ এ সাবুকা সাবুকা মো তোতে ভাল পায়ে। কোন হলা? ভাল পায়ে এতে চিৎকার করিকি কিয়ে ভাল পাউছ? মানে এতে চিৎকার করিকি কিয়ে ভাল পাইলা? কিয়ে ভাল পাউছ? আরে তুমি যেমিতি চিৎকার করুছ ঝাড়া বসিଥିବା লোক দৌড়িকি পড়েবে। ভাল পাইবে কোটি? হ্যাঁ তুমি তো যেমিতি কাকু ঠেঙ্গারে পিটি দৌছ। তুমি ধমকাউছ কাকু ভাল পাইবা পাই জোর জবরদস্ত করନ୍ତି? আরে বাবু আমাকে তুমি পচারিব আমি সবু সারিকি সার কেমিতি ঝিও পিলাকু ভাল পাইবাকু হুয়ে সেটা আমার তুমি টিউশন নব না। কেমিতি ভাল পাইবাকু হুয়ে? কেমিতি ভাল পাইবে মু বুঝাই দেবি। হ্যাঁ সারে টিকে নোট কেটে দেলে যেমিতি যেমিতি কহিব মু তোমাকে ভাল পাই কেতে ভাব রইলা। আর তুমি তো কছ বলে তুমি কোন হরণা মইছি যে দৌড়িকে মাটি চালিଯିବ? যেমিতি গোটে প্লাস সে গোটে ফিলিংস রে কইব যেমিতি মু তোমাকে ভাল পাই। কেতে ভাব ଅଛି। ও যদি ঝিও যদি দৌড়ি আসিকি যদি জাবুটিকে ন ধরিব মো নারে দি চারটা খন্ডে মাই পুতি পোষি দেব। হ্যাঁ মোর সেটি গ্যারেন্টি ଅଛି। মু চেষ্টা করিকি পড়া কেতে থর চেষ্টা করছি মাই কুতিকু এ ঝিও পিলা কইবি। হ্যাঁ এ সামুকা সামুকা আরে মু তোমাকে ভাল পায়ে। মতে ভাল পাও মু তো রেডি। মু তো নিজে শামুকাও। আস হুড়া হুড়ি পকাইকি হস্তগন্টি দবা। আরে ভাই তোমার দেখিবা যন্ত্র খারাপ হয়ে গলা নাই মোর দেখিবা যন্ত্র খারাপ হয়ে যায়। তুমি মতে দেখে যাই শামুকা মু ভাল মু রেডি। আরে শামুকা সেপটে আছে সেপটে বুঝো না। এটা অভ্যাস করুথিনি। অভ্যাস করতো না ঘোড়া টিম্বটা করতো। সেপটে কহিব যেমিতি গোটা ফিলিংস রে গোটা প্যার সে গোটা ইসে মু তোমাকে ভাল পাই। দেখো এমিতি গোটা বুঝাইকি কহিব ঝিও পিলাকে পটেইবার এইটা হচ্ছে টর্নিং পয়েন্ট। ঠিক আছে আজ্ঞা মো
ଆପଣଙ୍କ କହିଲା ପରି ବୁଝଉଛି। ଏ ଶାମୁକା ଶାମୁକା अरे मु तुमको भल पाए देख जेमा केमिति लाजई गले देखु ना कि भाव अछि ना आलो बौलवती तू हे बु मोर साथी मो तोर साथी हेबी सला लाज लागुनी सला ए जाय मोर साथी ठे मिलिने कहूची कोन ना मो तोर साथी हेबी भाषा खराब हे गला भाषा खराब हे गला मो भाषा खराब आलो बौलवती तू हेबु मोर साथी सला कौन हो छुए सला मछरे सठा पुरौछु नाही से मो पछरे ओने लके मिटी झांपी के धरि दउची आज्ञा बुझान आज्ञा भाषा आलो मौलवती तू हेबु मोर साथी आउ लाज कोरोना रे नभिना सुकेसी चारु हसी लाज बर जाबारी जाक सुकेसी लाज बर जाबारी जाक ए सामुका अरे काई मोते खराब सामुका अरे तू हेले कौनिया मोरा मोहे बिबरा दुनिया देखिबो आम जोड़ी सुंदर कोन आला तुमे प्रथम रो बसी पड़ काई की हां बसी पड़े झील पिला पटिबे तुम तो झाड़ा बसी जाऊ ना प्रथम रो मो साथी खोजिला बेले तू काई संठ पुरौछ तुमे साथी खोजुछ हां मो भी मते खोजौची साथी साथी खोजुची आ मु कोन करबी ए जट अबे सला कंट्रोल करबा ପାଇଁ चेष्टा कर आज्ञा केते कंट्रोल करबी आज्ञा कंट्रोल करी करी मोर गोटाई गोड़ चली गलानी आ कंट्रोल होची कोठी अनैले कलरा भज्जा खाऊची लिंबा पत्र पी जाऊची भी तथापि मोर मोर न कोन ठीक अछि तोर व्यवस्था भी करबा आज्ञा ऐसा मौका तू हेले कनिया मोर मोहे बिबरा दुनिया देखिबो अब जोड़ी सुंदर तू हेले कनिया मोर मोहे बिबरा दुनिया देखिबो अब जोड़ी सुंदर आसको प्रेम सीणा भंगे को रखना आसको प्रेम सीणा भंगे को रखना पाउला चकरना रे नभिदा सुकेसी चारु भासी लाज बर जाबारी जाकी सुकेसी लाज बर जाबारी जाकी ए सब जटा अबे चल हाँ घर को कहीं एते बुझेला परे भी राजजमाटा बुझुनी रे तामाने तुमे अनसक्सेस आउ केमिति कले हबो सक्सेस तुमे हमको कहबो ना तुमे तो बुझेबा पाई धुरंधर परा काहे के बुझेई पाइलो नै चल चल एठी बेसी बेला रहिबा नै मु टिके चेष्टा करी देखिबी कोड हैला
चेष्टा ମୁଁ ଏତେ ବୁଝେନି ବୁଝ ତୋରି କଥାରେ ହଁ କହିଲି। अरे बाबू चंदा मुंडरे भी बाल उठे ओनैले खाली तेलटा मालिश करी जालिले हेल ठीक अछि आज्ञा तोर कथा अनुसार रहउछि ठीक अछि ए सत्य जको कड़े हैला ए हम सेनापति आ हम राजजेमा केमिति देखा जानती भलो देखा जानती भलो तो देखा जानती मु भी जानू भलो देखा जानती हेले ई दी जनकर जदी बाघर हेले केमिति हबो भला बा बोजी खाइबा तो आ नहीं ए दी जनकर जदी बाघर हे गले तुमर लिपस्टिक खर्चा मोर पान खर्चा सब बाटे मिल जिवो तुमे राजजेमा को जाइकी फुसला फुसली कर टिके एडजस्ट करिबो ना सतारे हमको मिलिबो ना म विद्यारण मिलिबो मु ग्यारंटी दउची हेले मु जहा कहबी ता जाइकी राजजेमा को कहबा को ताले अति शीघ्र कहू ना कहबी जा हां ना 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 खाऊ हां कभी आरंभ कली हां अरे तुमर चेहरा झुली गला न मु कौन माँ नाई नाई मु कौन माँ आसुचु गेल हेबा पाई नाई मो बड़ माँ वाह मेछा थिला बड़ माँ देखुची लो निश्चय दाढ़ी थिला बड़ माँ देखुची तेरा देखिबा जंतु खराब गला की अरे तुमर चेहरा झुली गला न सतरे हे धन लगे चौके मोहनी अरे बुहन की सटे गो न पारो जानी कथा पदे गो जाओ न मानी अरे बुहन की सटे गो न पारो जानी कथा पदे गो जाओ न मानी बट बड़ी टिपी पड़ू अच्छे बट बड़ी टिपी पड़ू अच्छे बट बड़ी टिपी पड़ू अच्छे बाके टिके आसनो ने मर जीवी जानचु केते बेले आ तू सेनापति को आ राजजेमा को बाहा करबो मो कान करबी जे मो गोडटा खसी गला वाह ए बयस रे जदी खसुची ताले तो बुढ़ी हे गले पसी जीवु आ भाषा खराब कर अरे बुहन की सते गो न पारो जानी कथा पदे गो जान माने अरे बुहन की सते गो न पारो जानी कथा पदे गो जान माने मजे मार लगी आमर सेनापति कौन लमा अरे राती सारा हेले मुती क्या बे छड़ा पचार से संड पुरुचु जड्डी छड़ा तो मरज का बच्चा ले आगो पटे आसी बाटो न ना मोट भाषा खराब कर देले ना ए धन ए ना समिति न धन भाषा खराब गला एमिति न हां अरे तू मोर जे मार लागी हमर सेनापति हेई गले न पागल हेई गले न रे पागल हाय गो हेई गले न रे पागल एहरे ताकर तुमे हे बमोर एहरे ताकर तुमे हे बमोर छुपा संगे ने मिघिने अरे रेट बता गो सुंदरी सजनी आठनी आगी आरी चेरोने अरे रेट बता गो सुंदरी सजनी आठनी आगी
आस भय करना सब रास्ता क्लियर माने एने आम एबे नुआ करी गोटे आसिछंती परा सरकार से रास्ता रे हम्स रखु नाहंती हाँ रास्ता रे हम्स रखु जेते पारुछ सेते गाड़ी को मोड़ी की चलो बाटरे पड़ कि गड़ कि मोर कि सर किसी असुविधा कटकड़ा ना राजधानी को बुझाई देछि रास्ता परिष्कार पूरा आराम रे तुम्हें गाड़ी चलाई पारिबो ए सामुका सामुका